presented by Amir Films Entertainment. Recording by Amir Films. एक लागल कोई देला भोराए सखी उनकर नइखे कवन जोराए सखी सैया बहया हमर सावर देवरा बाटे गोर हो सैया बहया हमर सावर देवरा बाटे गोर हो एक लागल कोई देला भोराए सखी उनकर नइखे कवन जोराए सखी एक लागल कोई देला कोई देला जोराए सखी उनकर नइखे देह सुघारा के जब पलंग पर चढ़ल हो ओके मजबूर हमके देह के पड़ल हो देह सुघारा के जब पलंग पर चढ़ल हो ओके मजबूर हमके देह के पड़ल हो ऐसन दाँते कटल दे दिहल सदगिया हो ऐसन दाँते कटलस दे दिहल सदगिया हो अखिया से गिरतावे लोराए सखी एक लागल कही देहला भोराए सखी Recording by Amir Film Recording Studio. एक लागल कही देहला बख्तियारपुर पटना. पढ़न कहरांती पियावा जाने न पइले हो सागर सुबास देवरू सारा धापू रइले हो पढ़न कहरांती पियावा जाने न पइले हो सागर सुबास देवरू सारा धापू रइले हो जो बन ढीला कइले रविंद्र रसीला हो जो बन ढीला कइले रविंद्र रसीला हो उनका के बुझिबक लोलाए सखी एक लागल कही देहला भोराए सखी सैया बहया हमर सावर देवरा बाटे गोर हो सैया बहया हमर सावर देवरा बाटे गोर हो एक लागल कही देहला भोराए सखी उनकर नइखे कवनो जोराए सखी Recording by Amir Film Recording Studio, Bakhtiarpur, Patna.